अरे बेटा, सारी खेती तो निबड़ गई, बाजरा सारा काट पीट के गेर दिया, अर कद पीसे आवैंगे? घर का सामान भी ल्याणा था। माँ, पीसे तो बोरा के खाते में आवैंगे, उसने करवाया था ऑनलाइन तो। बेटा, वो पहले अपने काटैगा, पाछै हिसाब करके किमे लिकड़ेगे तो देगा। तो माँ, पीसे भी उसके धोरै ल्यां हाँ, सारे काम वो ही करवावै अपणे, जितने भी हो सकै हैं, पीसा धेली का, खाद बीज लेणा हो, वो ही साधै है अपणी तो। या बात तो सही कहवै है, ब्याह करया जिद इतने रुपये लिए थे, उसके बिना कोई रुपया देणिया ही कोन्या था गाम में। तू ही बता माँ इब। हाँ, आपके तो काटैगा भाई, पर मेरै न्यू समझ में ना आंदी, इसके रुपये उतरणे में ही ना आवै। के बेरा कितनाक ब्याज हो रह्या सै? वो तो मैं एक दिन हिसाब करवाऊंगा बैठ के। ये बाजरा दिया है, कपास आले हैं, ये करके हिसाब किताब, फिर देखां के करना है। अर फिर सरसों आली कुकर करैगा, बोवैगा के किसे और पै बुआवैगा तू? सरसों माँ आपां बोवांगे और क्या, पर के बोवांगे? इतनी खेती होगी, फिर उसमें के बचेगा? बेटा, कद बोवैगा? लोगां की सरसम जामण आ री है, अर तू इब लग बीज भी ना ल्याया है। ए माँ, एकले बीज तै के हुआ था? खाद भी चाहिएगा। अर मैं तो न्यू सोच रहा हूँ, वो बोरा हिसाब कर ले, तो नगद में ले आऊँ सारी चीज। ना उधार में तो कोई देता ना, एक एक घंटा लाइन में लागो, पाछै न्यू कहेंगे, "भाई, हम तो उधार ना करां, नगद हो तो ले।" सही कहो बेटा, उधार में कौन खाद बीज देवै था? दुकान पर चल्या जा, 1 किलो चीनी भी ना देवै। ये तो बोरा सै, अपणे उधारे रुपये दे रह्या है अर अपणी टेम पे साथ दे है। कितने रुपयां की जरूरत हो? या बात तो सही है माँ। अर मैं तो न्यू सोच रहा हूँ, एक बार यो बोरा हिसाब कर दे, तो बेरा पाट जा कितने क रुपये बच रहे हैं, अक आपां उसमें मांगां हाँ। अरे आपां कड़ै मांगदे पावांगे बेटा, बेरा नहीं, इतनी खेती करां हाँ, फसल भी ठीक हो सै अपणै राम की दया तै, फिर इतना कितनाक ब्याज हो सै, कितने क रुपये बरतां हाँ, समझ में कोनी आंदी। ए माँ, घणा ही खर्चा हो जाए, खेती आला भी अर घर का खर्चा भी, के थोड़ा होवै है, बोळा होवै है। हाँ, बात तो ठीक कहे तू। लो चाय ले। बेटी, रोटी बना ली के? ना, बनाऊंगी। इब्बे बना दूं? बना दे, फिर मैं जाके आऊंगा बाहर नै। न्यू करिए, थोड़े से काचर पड़े, उनकी चटनी बना ले, अर जे जी करदा हो तो खेत में घाल ले जाओ रोटी दोनों जने। ए माँ, या के करे खेत में? अरे इसा कोई काम सै कोनी, पाणी पुणी आला है वो मन्नै कर दिया, और थोड़े बहुत अगलेट पड़ी उन्नै मैं सुलझा आऊंगा, या घर का काम कर लेगी। भाई, पाणी पुणी नोजल नाजल पड़ी हो, एक पासै करवा देगी जाके नै। ए माँ, मैं आप कर लूंगा, तू चिंता ना करै बात की। तो फिर इब के करना है? खेत में जाना है, घर का काम करना है? घर का ही काम कर ले, रोटी बना दे, रोटी खा के जाऊंगा मैं। बेटी, काम तो सारे करने पड़ेंगे। इब लग तो मैं जनक के बराबर लागी रहा करदी, इब तू आगी, अगली आंख तो तू ही होगी ना। अर धणी बीर कंधे तै कंधा मिला के कमाओ ना, जिब्बे पूरे पाट्या करै। या तो है माँ, अगर सारा घर मिलकर चलेगा तो खर्चे का तो बेरा ही कोनी पाटै। बेरा नहीं खर्चा कितनाक हो सै, समझ में कोनी आंदी। मन्नै तो हाड काले कर लिए कमा कमा के, इब तू और कर लिए बेटी। माँ, इब अगर सात फेरे ले रखे हैं तो निभाने भी पड़ेंगे, खर्चे थोड़ी ना बच के भाजेंगे। यो ही तो बंधन सै, लुगाई नै बांध ले है। जा पो ले रोटी तावली सी। हाँ, ठीक सै। फिर चटनी बनावां के सब्जी? बना ले चटनी ए, खेत में ले जाएगा, बढ़िया लगेगी। ठीक सै। चटनी रोटी मीठी लाग्या करै खेत में। तो सांझ नै सब्जी बना दूंगी फिर। हाँ, बना लिए। ठीक सै भाई, मेरा भी पैंडा छुटा खेत में जाण तै, बहू खेत में जाण लग जाएगी तो। ए माँ, इब्बे तो नई नई आई है, कर लेण दिया कर घर का काम। अच्छा, अच्छा, मैं तो कदे नई आई ही कोनी थी ना, मेरे यानी बालक थे। एक बात तो है माँ। हाँ। गुंजन सै तो कमाऊ, एक भी काम में पीछे ना हटे, न्यू चाल मैं चालूंगी तेरे गेल्या। अरे जब तो कहूँ सूं, दो शेर खड़े दिखे नी खेत में, तो बढ़िया लागेंगे, लोग न्यू कहेंगे, "बहू छोरा दोनों कमाऊ सै।" देख ले, इब का बाजरा के लावणी में एक पीसा भी ना लाग्या मजदूरी का। अरे तेरे तै घणी काटी इसने। और के माँ? सही है भाई, काम करेगी आपका, अच्छी लगेगी औरां नै। या तो सही है। आजा इबे, अणकै लागी रहगी। मैं नाटूं था, टाल कर दे, मैं कर देता खेत का काम, घर का करवा दिया हो माँ गेले लाग के। तो घर का काम बच के गया था? सारा तो हो गया था ना, तो फिर आप परेशान होए अकेले। के परेशान होना था, ये खेत कार का काम तो मेरा ही बण्या है, कर लूंगा आपे। अच्छा जी। और के, तू भी स्याणी नू सोचेगी, इतनी पढ़ी लिखी हूँ, फेर भी मन्ने खेतां में लगाई राखे है। तो फिर के बात होगी, पढ़ी लिखी हूँ तो किसी और का काम थोड़ी ना कर रही हूँ, अपने घर का काम कर रही हूँ। अर किसने कह दी कि आदमी पढ़ लिख के ने खेत का काम नहीं कर सकता? यार, मन्ने अच्छा ना लागता खेत में काम करवाती हाण। लावणी डासणी की अलग बात होवे है, इब लैन भी तू साथ ला के बदलवाओगी के? ओहो, फिर के बात होगी? मन्ने बढ़िया लगा आपकी गेला काम करना, मन्ने नाट्या ना करो। अर माँ ने कही नी थी, धणी बीर तो कंधे ते कंधा मिला के चाले ना तो बढ़िया रहे, वो ही घर बसावें हैं। अच्छा, माँ की सारी बात माने तू तो। अच्छा, फिर मानू नहीं? चल ना फिर घर ने। अच्छा, आपने इब तक सरसों क्यों ना बोई? दुनिया ने बो दी। अरे वो बोरा ने हिसाब ना करया है, हिसाब करते खाद बीज ले आऊंगा। तो फिर आप जाके हिसाब करा लो, अगर वो हिसाब ना करता तो। अरे हिसाब करण तो वो घरां ए आ जा है, मेरे ख्याल ते उस धोरे पीसे ना आए हैं, पीसे आते तो आ ए लेगा वो। देख लो जी, टाइम रहते हिसाब कर लोगे तो बढ़िया रहेगा। अरे कर लेंगे हिसाब, चाल इब घरां चाल। चलो। राम राम भाई बोरा। अरे राम राम जनक, के ढंग है? ढंग तो भाई बढ़िया है। वो मन्ने कहूँ था किमे हिसाब किताब रह रहा अपना, वो कर लेता। पैसा वाला? हाँ भाई, नू है खाद बीज ल्याता यार, मन्ने भी फसल बाड़ी बोनी है। हाँ हाँ, वो पैसे तो आ लिए थे, 2-3 दिन हो गए। मेरा टेम सा ना लग गया, बिजी हो गया था किते। काढ के टेम कर ले भाई हिसाब। हाँ, हिसाब तो कर लेंगे भाई, और न्यू भी देखना पड़ेगा ना, मेरे और कितने बच रहे हैं थारे में। हाँ, वाए कहूँ था भाई, एक बार बेरा पाट जा। हम मांगते हैं, तू मांगता है। ना ना, मैं मांगता पाऊंगा, इब तो घणे बच रहे होंगे मेरे। आऊंगा टेम काढ के, तड़के करूंगा, हैं? ठीक सै भाई, आ जाइए। हाँ, तड़के थारे घरां आके कर दूंगा हिसाब। हाँ जी, घरां ए। न्यू खाद बीज लेना है, टेम पे बो दियो सरसों यार। हाँ, ठीक सै। मेरे भी बच रहे हों तो भाई, वो है ना, फेर दे दियो, खाद बीज तो टेम पर ल्याणा ही पड़ेगा। ठीक सै, वो तो कर ल्यां भाई। तड़के आऊंगा, हैं? अच्छा भाई। हाँ। ले, लाइट भी गई। जे 10 मिनट और चाल जा ना, सारी क्यारी में पाणी आ जा। क्या कर रही है? हे बेटी, ये मिर्च मार्च सैं, इनमें पाणी देऊं थी, लाइट चली गई। एक बात तो माँ, यो काम तो तन्ने बढ़िया कर लिया। हे बेटी, मैं तो सारी हाण लाऊं सब्जी। नू सै, मिर्च लगा दी अर या पालक जाम आई। एक मौका जब सब्जी ना हो तो अपनी चटनी बांट के खा ले। नू बता, जनक ना आया? माँ, वे तो गाम कानी चले गए। यो छोरा भी घरां टिके नहीं, सारी हाण घूमण की लागी रहे। न्यू नहीं अक खेत में काम करके आया है, स्यात पलक रोटी खा के आराम कर ल्यूं। माँ, घूमण कोनी गए, खाद की पूछण गए हैं। अच्छा, एक बात तो सै बेटी, तू भी घणी ए मेर लेवे जनक की। ना ना माँ, इसा कुछ ना, मन्ने तो आप तै बताई है। हे कोई बात ना, मन्ने बेरा किमे काम में सर गया होगा, जा कर ले आराम रोटी खा के न। ठीक सै माँ। हारी थकी आई है। बहू हो तो इसी ए हो राम। अरे जनक। हाँ माँ। खाद लेण गया था काल, के रह्या फिर? ए माँ, गया था, लंबी लाइन लाग रही थी कसूती, और पूछ के आया था मिल जाएगा खाद तो। फिर बेटा ले आ बर। ए माँ, ले कित तै आऊं, सोसाइटी का काम है, उधार में ना देवे, नगद लेंगे। फिर तू गया तो था ही, उसने बोरे नै कह दे, पीस्यां की गया गुआया। करी थी बोरा ती बात, कही थी, मिल्या था मन्ने, बोले बोरा जी हिसाब कर लो वो, बोले भाई करूँगा, मेरा टेम ना लाग्या, 2-3 दिन बाहर था। उसका टेम टेम है, अर ये सरसमड़ी का टेम जागा लिकड़, फिर बाबा आवे ताली बाजे। ए माँ, जाण की कहे था, आ जाएगा दिखा, कर लेंगे हिसाब। देखो भाई, कद उसने टेम लागेगा अर कद वो हिसाब करण आवैगा। ए माँ, हिसाब तो वो आओगा जब वो होगा, और आज आण की कहे था, न्यू लगता तड़के आऊंगा भाई, हिसाब कर लेंगा। बेटा, उसने खुद ने सोचनी चाहिए, सारी फसल गेर दी अर पीसे सैं कोनी घरां, हमारा भी तो खर्चा चल रहा है, हमने भी तो रुपये चाहिए हैं। ये तो माँ, इब उसने कह भी ना सकते आपां। अड़ी आट में वो ही तो साधा अपने पीसा धेले की। इब कह देंगे तो खामखा ही बुरा मान जाएगा। जै म्हारी उसने अपनी जमीन ऑनलाइन भी करवा रखी है, मैं तो किमे ना कह्या करूँ। अरे कहना तो पड़ेगा, सबकी फसल बूगी, अपनी सरसों में खाद भी ना आई है लग। ए माँ, इतने लेट भी ना आए, बू जाएगी। और आज आण की कहे था, आ जाएगा, कर देगा हिसाब। बेरा ना भाई, आवेगा, कद आवेगा, कद सुसर, कद सु। अरे जनक सै के घरां? ले माँ, यो आ गया। लंबी उम्र ले रहा। आ जा भाई बोरा, हाँ। बैठ भाई बोरा। राम राम काकी। राम राम भाई, राम राम। अरे बोरा, वो हिसाब कर देंदा, हम तो तेरी बाट में बैठे सां। ए काकी, हिसाब करण आया सूं, अर मैं थोड़ा सा बिजी हो गया था 2-3 दिन, ज्यां तै लेट हो गया ना, मैं टेम पर आ ल्यूं है। बताई थी भाई मन्ने, माँ तो थोड़ी बहम करण लाग जा कि वो सरसों ना बोई है ना। अर फिर के मन्ने जोड़ भी ना मार राख्या था, कल रात ने वो जोड़ जाड़ मार्या, जब आज लेके आया हूँ। कर दे भाई, ढंग ढंग पे पीसा चाहिए सै। हाँ, न्यू सै काकी, हिसाब किताब तो टेम पे ठीक रहे सै। वो न्यू कह रहा, हिसाब किताब बाप बेटे का भी हो। सही कहो है भाई, म्हारे तो फसल पे आवे है दुआने, ये तो हिसाब करेगा, जिब किमे हाथ में आओगा म्हारे भी। ए काकी, पहले मेरे तो पूरे कर ल्यूं, पाछे तो थारे ताईं दूंगा बचोड़े। 1 मिनट में इब जोड़ कर द्यूं हूँ। ले भाई, मेरे दियोड़े हैं ये 70,000 एक दियोड़े हैं, 60 एक, और भाई 1 लाख एक, 2 30, और थारे भाई फसल के, या फसल पाछली बर की, या ईब, 2, 2, 10। ए काकी, थारे 2,10,000 बणे हैं, अर मन्ने थारे ताईं 2,30,000 दे राखे हैं। 20,000 रुपये मैं मांगूं थारे कान्ने। तो फिर ये 20,000 बकाया लिख दूं काकी, अक करोगे क्लियर? या के बणी रे बोरा? हम तो न्यू सोचां थे, बढ़िया बाजरा होया, बढ़िया कपास होई है, अच्छी फसल के कारण म्हारे दवाने लिकड़ेंगे, तन्ने तो उल्टे म्हारे चढ़ा दिए। हे काकी, मन्ने कित तै चढ़ा दिए? ये तो हिसाब लिख राख्या साफ साफ, इसमें जो लिख राख्या मन्ने वो बताया है। तो न्यू बता, 60,000 दिए थे ना तेरे ताईं? हाँ, दिए थे। और 70,000 एक बै दिए। हाँ। और लाख रुपये ब्याह में दिए भाई। वे भी याद हैं। तो वे बता रहा हूँ काकी, और जब फिर भी थारा विश्वास ना हो तो ल्यो, देख ल्यो। अरे मन्ने के देखणे आवे सै? अरे इसा ए जनक सै भोला डोला, यो जे पढ़्या लिख्या हो तो काम चल जा। माँ जी, अगर आप कहो तो मैं देख लूँ एक बार। ए बोड़िया, तू तो काल आई सै, म्हारा इतना सालां का हिसाब किताब चालता आ रहा, कोई गलत थोड़े बताऊंगा। और फिर भी जो देखना चाहो तो देख ल्यो भाई, हम तो आगे तो लेन देन बंद कर देंगे। फिर भी जी एक बार देख लेती। तू चुप रह। ए, रहण दे। मेरा बात का। देख राखी सै। यार बोरा भाई किसी बात करे है, आज तक इसी कोई बात होई है विश्वास वाली? बेरा ना भाई, थारे तो मन में बेईमाना आ गया, मन्ने तो आज ताईं थारे गलत बात बताई ना है। ना ना भाई, सही है जो है वो हिसाब, सब किमे लिख रखा तन्ने तो। और म्हारे भी इतना याद रह लिया दिया कद के होया है। तो हाँ, ठीक सै, तो फिर 20,000 रुपये मैं मांगू थारे कान्ने, ठीक सै? ठीक सै भाई। अरे रुक जा, फिर इब खाद बीज लेना तो दे किमे। हाँ, 10-15 हजार रुपया दे भाई, न्यू खेती कर लेंगे। ना, लेण ने तो चाहे 10-15 की जगह 20,000 ले ल्यो, पर मन्ने न्यू झूठा ना बनाओ काकी, देख। ना भाई, तू तेरी जगह सही सै। और फिर इब काल फसल होगी जी, वो हो जाएंगे क्लियर, और के करां? और के, मैं तो गाम में 100 माणसां के लेन देन करूँ हूँ, कोई भी ना करे न्यू थारे ढाल। अरे तो भाई, झूठा किसने कही है? अरे झूठे की बात कोनी बोरा, मैं न्यू सोचूं थी, अक बढ़िया फसल होई है, इब काल किमे दवाने बाद लिकड़ेंगे। तो भाई जो सै थारा आगे सही, मैं तो के बताऊं? ना, इसमें तो के तू दो बात करे। भाई, कै रपिये द्यूं जनक? 15,000 दे दे भाई, न्यू है सरसों भी गेहूं भी साथ ठा ल्याऊंगा। अरे भाई, इब तो आ रहा है, 20 ले ले, फेर तड़के फेर जागा। तो भाई न्यू करे, बोरा 20 कर दे, 20 वे हो जाएंगे, 20 ये अगली फसल पे दे दें तेरे। और के? ले भाई, गिण ले। गिण राखे हैं भाई, तेरे पीसा में के रोला है। अरे भाई, न्यू कर, 20,000 तो मेरे आवे थे, बचे थे। हाँ। और 20 ये और लिख दूँ। लिख दे भाई। आज की तारीख में। और एक बात और सै भाई, ब्याज ना लगाइए रे, इब ना जोड़्या है तो इतनी तो राख दी तेरी काकी की। काकी, मैं थोड़ा बहुत ब्याज तो अपनी मर्जी तै छोड़ द्यूँ हूँ ना, गाम में तो मैं घणा अक्कड़ ब्याज लगाऊँ हूँ। अरे ना, न्यू तो हमने बेरा तेरा सुभाव का, म्हारे गेले के दो बात करे सै तू। और के भाई, तू तो गरीब आदमी है, साथ दे है टेम पे। और? बस काकी, के ले जाणा है साथ है, या भलाई बुराई ए जागी। ले भाई जनक, गुट्ठा ला दे अड़े। न्यू सै थोड़ा सा पक्का काम सा हो जाएगा तो फिर तड़के दिखाउण जोगा तो रह जाऊंगा कि ये लिख राखे। जब ना ये लिख राखे होंगे तो बता के दिखाऊंगा। सही बात है भाई। और यादगार भी रहेगी भाई, गूठा टेक्या तने उस दिन इतने लिए जब। ना, सही बात, सही, वो काम जरूरी है काकी। देख। चा बनवाऊं के? ना ना काकी, मैं तो बस यो थारा हिसाब करण आया था ना, मैं तो आज फिर जाऊंगा किते। ठीक सै भाई, म्हारे मेल मिलाट था, वो भी मिट गया और हिसाब भी हो गया। ठीक सै काकी, कोई ना, राम राम। राम राम। जी, कम तै कम गूठा करण तै पहला उस पर नू तो देख लेते, उस पर लिख के राख्या है। लिखण ने के और किमें लिख के ल्याया वो? जो हिसाब किताब सै वो ही लिख के ल्याया था बेटी। माँ, फिर भी एक बार देखण में के जा था? अरे सदा ती सही चालण लाग रहा हिसाब किताब, आने तो आज तक कदे गड़बड़ करी ना। अर तने के कह्या यो? उसके सामने बोले, लिया मैं देख जाणू हिसाब। माँ, किसे पे आंख बंद करके विश्वास नहीं करया करें। ए, हमने विश्वास है। ये जनक छोटा सा था ना, जब हम लेणा देणा करया करदे, अर ये दोनों कट्ठे गाभरू होए सैं। हमने कदे एक पीसे भर का बेईमाना ना देख्या इसमें। चलो माँ, कोई बात ना, आपने बेईमाना ना देख्या, पर इब आपने के बेरा कि उस पेज पे के लिख राख्या था, अर 20 के 50 बणा देगा, फिर के करोगे? कातरा बना देगा, तू बावली बात करण लग रही। बेटी, हमने बेरा तू पढ़ी लिखी सै, भाई हम कम पढ़े लिखे हाँ, फिर भी म्हारे याद तो सै। इब तू न्यू बता भाई, अपन लिए कोनी 60 एक बार, 70 एक बार, अर लाख एक बार। और के माँ, सारे पीसे याद सैं, सारे याद लिख राखे उसने। तेरे आगे लिए 20,000 रुपये, मेरे तो मुंह जबानी याद रहे, पढ़ण का के मतलब होया? माँ, लिए थे वो बात ठीक सै, पर अगर हम कित्ते भी साइन करां ना, तो एक बार नू देख लेणा चाहिए कि उस पेज पे लिख के राख्या है। अरे ठीक सै, जा तू घर का काम कर ले। ठीक सै माँ, मैं भी जाऊँ हूँ, खाद बीज ले आऊँ, लेट हो लिया रही है। भाई, जा। कर ले काम, के खड़ी देखै है बे। काल करे सो आज कर, आज करे सो अब। और के माँ। बेटी, घर आए माणस की न्यू बेइज्जती नहीं करया करे, जा कर ले काम। के सोचेगा वो मन में? माँ, के बात, लेट रही थी? अरे लेट गई थी, मखा दो घड़ी आराम कर ल्यूं भाई। ठीक करे, ले। लिया है के खाद खुद? लिया, पहले तो पकड़ या पर्ची। अरे ये ले रुपये, धर दिए संभाल के बन्ने। कितने हैं ये? 10,000 है माँ। अरे 10,000 का सामान लिया आया? और के माँ, ये मैं तो गेल्या गेल गेहूं का भी खाद लिया यार, गेहूं का बीज भी लिया आया, और दवाई भी लाणी थी, वे भी लिया आया, सारी चीज लिया आया। ठीक करया, वो तो ल्याणे तो थे, फेर ल्यावै। और के? फिर या पर्ची मैं किते गेर दूंगी, उस बहू ने दे दे, धर दे सामने के ने। गुंजन है, सुणै है के? ले, या पर्ची सै सामान की, अर ये पीसे सैं बेबे धर दे। बुढ़ा दिमाग हो रहा, के किधर के भूल जाऊंगी। अरे मैं तो वो ट्रैक्टर जा था नीरज आला, खेत में धरवा दिए सीधे कट्टे। सामान कितने का लाए? 10,000 का। पर इसमें तो 5,000 का सामान लिख रखे है। अरे तू ध्यान ते देख, 10,000 होंगे। मन्ने तो जी ध्यान ते देख रख्या है, आप आँख खोल के देखो ध्यान ते। अरे मन्ने देखने होते तो मन्ने आता पढ़ना, तो मैं उतना बता देता। टोटल, टोटल के करे तू, के टोटल है? माँ जी, सामान 5,000 का है और नीचे टोटल में 10,000 लिख रखे हैं। अरे 10,000 जब पहले लिख रखे होंगे, जब सामान अगले ने 10,000 का दिया होगा। हाँ, न्यू किसे का सिर पे रह गए? आप सामान के के लेके आए हो? यो ही लाए होगे ना, एक कट्टा गेहूं का। हाँ। दो कट्टे खाद के। हाँ। एक सरसों की थैली। हाँ। और दवाई। बस ये और के ल्याणा था, इनके दे का रहा हूँ 10,000। तो इनके टोटल 5200 बने हैं। 5200 बने हैं? हाँ। अरे तू ध्यान ते देख ले एक बार फिर, सामान तो यो ही सै, देख कितने रुपये बन रहे हैं। जी, मन्ने तो हिसाब जोड़ दिया, मेरे हिसाब में कोई गड़बड़ कोनी। अगर आपको फिर भी यकीन कोनी होता ना, तो रामफल काका ना, उसके छोरे धोरे हिसाब जुड़वा लो। और वो तो बैंक में लाग रहा है, उसके हिसाब में हेर फेर कोनी पावे। अरे, कित ते ल्याया तू सामान यो? ए माँ, ल्याया तो बेदू हलदार वाली दुकान पर ती हूँ, अर वा दुकान बोरा ने बताई थी, न्यू ले उड़े ते लिए, मेरी बात करवा दी। अरे, वो तो उसका याड़ी है, लंगोटिया यार है वो बेदू हलदार उसका। देखे जी, उसने अपनी गैला हिसाब में झोल कर रखी है। 5,000 का सामान दे के ने 10,000 रुपये लिख रखे हैं। और मैं तन्ने कहूँ, उसने ना हिसाब में भी गड़बड़ कर राखी है। सही कहो है बेटा गुंजन, जिब्बे तो मैं न्यू सोचूं, अपने इतनी फसल होण लाग री और उसके पीसे कोनी उतरदे, हिसाब आकी में खांदे भी कोनी घर में, अक भाई हम रोज पुटर के कर देवां। हाँ माँ, या बात तो तू सही कह है, इतने दाणे भी ना राखे आपां घर ने, सारे मंडी में गिरवा दिए थे उसने। अपने कानी काढ दे है वो 10-20 हजार रुपये। तो जब तो कहूँ हूँ, कोई भी हिसाब किताब करे ना, तो आँख खोल के करे, आँख बंद करके नहीं। तो इब हम तो पढ़े लिखे कोनी, हमने के बेरा था। तो कम से कम मेरी तो सुन लेते। ठीक था या, कल देख ले तो। वो तो इसा आदमी है कि सूधा बण के ना मैं बड़का मारे है। कोई बात ना भाई, तू एक काम कर, तू हिसाब फेर करवा ले। ए माँ, इब के कहूँ उसने? अरे मैं बताऊंगी, न्यू कह दे बोरा ने, भाई किमे पीसे आ रहे हैं और वो तेरे आंख तरवा जा, किमे ये बच रहे हैं और किमे और आ रहे हैं। झूठ बोल दे उनको, मेरी माँ की एफडी थी। या बात तो माँ तू सही कहे है। अरे इस बहाने गुंजन हिसाब भी देख लेगी। हाँ। सारा बेरा पाट जा फिर आपां ने भी। और कौन स्याणा सै अर कौन बावला। ठीक सै तो उसने मैं आज कहूँ हूँ, काल आ जावे तेरी कापी लेके और कर ले हिसाब किताब। धर दे बेटी, इब तो बातें ही बातें बनेगी। और इस पर्ची ने भी संभाल के धर दिए ना, काल ना वो न्यू कहा, मन्ने तो ना खंदाया तू सामान लेने। हाँ। तने बात कराई थी उसते? बात करवाई थी माँ मन्ने जाती, मैं बोल्या बोरा कने फोन कर ले भाई। अब फिर वो ये बतलाए सै भी। वो तो सही कहे है, बहू पढ़ी लिखी सै, आपां ही दोनों माँ बेटा बावले सां। और के माँ, बेरा ना कद का लुट्टण लाग रहा है आपां ने यो। समझ में कोनी आंदी, इब तो धोखा ही कोना आवड़े। तू न्यू कर। इतनी खेती करण लाग रहे हाँ, अर मैं न्यू सोचण लाग रहा, गरीब के गरीब क्यूकर रहण लाग रहे हाँ। बुलाए दे उसने, कह आइए जाके ना। जाऊँ हूँ मैं, कह आऊँ उसने। चाय बनवा दियो, चाय पी जा, मैं भी ले लूँ दो घूंट। बनवा ले, टेंशन और होगी मेरा तो खामखा की। हाँ रै जनक, देख ले आदमी इसा भी लिकड़्या करे। सपना में भी ना सोची मन्ने तो। तन्ने सपने में? मन्ने तो कदे सोच्या ही ना था इस बारे में। 10 साल ती उठ बैठ थी उ गैल, अर बढ़िया पीसा का लेण देण करया करते, टेम पे दिया करते, अर फिर यो विश्वासघात करया उसने म्हारे गेल्या। सारी फसल गेर दी, अर एक पीसा का न्यू सुख कोनी लिया। अक भाई कमा कमा के न सारे वणे बरते सै। या तो सही माँ, सारे पीसे उन्हें बरते हैं अपने। मेरा तो थोड़ा भय भी हो रहा है माँ, कदे आपां उस पे खामखा का वो कर रहे हों। अच्छा, या वो बतावै थी, वा के झूठी थी? माँ, के बेरा हिसाब में वो दुकानदार ते गलती होगी वो पर्ची में। अरे, या पढ़ी लिखी सै, अपने आप, अपने हिसाब ते कर लेगी हिसाब जो भी सै। और देखिए तू, सारी पोल लिकड़ आवैगी उसकी। ठीक सै माँ। और बेरा ना पटण दी उसने। माँ, के बात, आया कोनी के इब ताईं? आण की तो कह रहा था, और पीसा का नाम दिया पाछे तो वो घंटे पहले आ जा। सही कहे उसने, जै न्यू कह दे ना, 1000 रुपये देंगे ब्याज रुपया, तो काला पाणी भी चल्या जा। देख ले माँ, कदे चकमा दे जा। चकमा कां का देवै था, पीसे दे राखे उसने अपने तै, तो पीसे लेण तो आवेगा। मैं तो न्यू कहूँ सूं, उसने इस बात का बेरा नहीं पटना चाहिए अक हमने उसकी हेराफेरी का बेरा लग गया। हाँ, या बात ध्यान रखनी पड़ेगी। तो माँ, फिर हिसाब क्यूकर मांगां उसने? पहले उसने आ तो लेण दो, ये सारी तो बाद की बात सै। और फिर देखियो, आए पाछे खुद ए कह देगा, ले देख लो हिसाब, अगर मेरे ऊपर शक है तो। हाँ, या बात तो तू सही कहवै है। जब भी हिसाब करण आवै है माँ, जब भी कापी सरका देगा आगे, ल्यो भाई देख ल्यो, जब हमने गड़बड़ लागै है तो। आपां ने देखणा तो कोनी आप फिर, काला अक्षर भैंस बराबर है। जब भी तो फायदा ठा गया माँ वो अपना। आ लेण दे, आज बेरा पाट जाएगा। ठीक सै, इब अपना बहू पढ़ी लिखी आ रही सै। अरे या बहू है, देख लेंदी ना हिसाब किताब, तो ये रोला ही ना माचे। हाँ माँ, या बात तो तू सही कहवै है, या गलती तो अपने ते ही होगी, आपां नाट गए इसने। तो मन्ने तो आप सब तै कही थी कि मैं एक बार हिसाब देख लूँ, पर आप सब ने मेरी सुणी ए कोनी। कोई बात नहीं बेटी, देर आए दुरुस्त आए। इब अपना दाऊं देखिए और पाछे ताईं का हिसाब देखिए, पूरी साल का। कितने हमने ले रखे और कितने वो लिख रखे सैं। अरे आ जा भाई बोरा, आ जा बैठ। राम राम काकी। राम राम भाई, राम राम। के बात, कोई खजाना हाथ लाग गया के? मेरा हिसाब करो हो। अरे भाई, नू ही समझ, खजाना ही हाथ लाग गया। अच्छा। माँ की एफडी थी, वा पूरी हो रही थी। वो बलवान आया था ना भाई, तुड़वा ले। तो मखो भाई, बोरा के पीसे हैं, देणे हैं, दे दिया मखो। हाँ, ठीक सै भाई, हिसाब कर कुर के एक ओड़ ना हो, क्यों बोझ राख्या सिर पे? भाई, म्हारा भी आंख उतर जा, अर बोझ हलवा हो जा। अर काल नै दो पीसे मांगण जोगे हो जा, तो भाई तू भी टेम पे साथ दे म्हारी। क्यों माँ? कोई ना भाई जनक, मैं के कह नाट्या हूँ थामने। हाँ, ले तो भाई बता। यही बताया। यो सै भाई जनक, 20,000 रुपये तो पहल के बच गए थे थारे। हाँ, वे तो बच रहे थे भाई। और भाई, 20,000 और लिए थे थामने खाद बीज खातर। हाँ। अर घरां जाके मन्नै हिसाब लाया, वो ब्याज रह रहा था पाछले रुपयां का। अरे मैं नाटू थी, मैं ब्याज तो ना लाइए भाई। काकी न्यू देख, थोड़ा बहुत तो लगाणा ए पड़ेगा, सारे थोड़े माफ करे जाएं। ठीक सै भाई। कितना लगाया भाई, वो और बता दे। यो ब्याज लगाया काकी 31,500 रुपये। घणे बणा दिए रे बोरा। तो ब्याज के दिया था थामने, पाछली बार भी ना दिया था? ना भाई, कोनी याद आवे ब्याज दियोड़ा था। हाँ, तो 31, 20, 20, 40, 70, 71, कोई ना, थम 70,000 दे दो, 70 में क्लियर कर दूंगा। पर जी, वो फसल के जो रुपये आए, उसमें तो पूंजी आपने राख ली थी, फिर ब्याज क्यों जोड़या? अरे बोड़िया, ब्याज तो इनने जो पूंजी ली थी नगद, उसका लगाया था मन्ने। हाँ, तो जो फसल बेची, उसकी तो नगद पूंजी राखी थी आपने, फिर ब्याज क्यों लगाया? वा तो घटानी चाहिए थी। हाँ, हाँ, घटा तो दिए, वो घटा के बताए हैं मन्ने। हाँ, तो जब पूंजी घटा ए दी, तो फिर ब्याज किस बात का? भाई जनक, ताई, थारे ताई बताया था ना सारा हिसाब, अर थारे आगे घटाया था, उस दिन देख ले, सारी बात क्लियर हो गई थी। या बहू तो काल आई है, इसने के बेरा अपने हिसाब किताब का। हाँ, सही कहा है भाई। अर जब फिर भी थारा शक सै, तो ल्यो, देख ल्यो भाई, मेरे ऊपर शक सै तो। ले, मैं देखूंगी। एक के देखना पड़िया, जब मैं बता दिया। दिखाओ। ए, मैं बताण लाग रहा। कोई ना भाई बोरा, देख लेगी, के बात होगी फिर। अरे, इसने आप वाला शक मेट लेंगे। और नहीं तो। तेरा हिसाब सही सै ना? ए, ओड बड़े आदमी, अरे, के शक करे है तू? अरे भाई, हमने तेरे पे पूरा विश्वास रहे बोरा, देखण दे, के बात होगी? काकी। हाँ का बहम सै बहम मिट जाएगा भाई। अरे तो इसमें मेरी लिखाई कोनी समझ में आवे तेरे? या पढ़ी लिखी सै, अर पढ़्योड़े के छोटी मोटी सारी लिखाई समझ में आवे सै। मन्ने मेरी कापी दे। अरे भाई रुक जा ना बोरा। देखिए यार। माँ जी, वाए बात पाई ना जो मैं कहूँ थी। इसने बाजरा बेच रखा है 25 कुंटल, और म्हारे ते कितना बताया कि 15 कुंटल बाजरा बेच रखा है। कपास इसने बेच रखी है 7,500, और म्हारे ते कितनी बताई? 6,300। और इसका और हिसाब जोड़ूं तो म्हारे लिकड़ै है माँ जी 50,000 रुपये। मन्ने मेरी कापी दो। अरे रुक जा बोरा, या कापी तन्ने पंचायत में मिलेगी, पंचायत करूंगा तेरे ऊपर। अरे पंचायत की क्या जरूरत सै यार, अपने घर की ये बात सै, क्यों बात ने बढ़ाओ हो काकी? अरे घर की बात थी तो तू हमने लूट के खाओगा के? हमने तो तेरे पे विश्वास करया और तू विश्वासघाती निकल्या रे। और माँ जी, इसने नू कोनी छोड़ां, पंचायत में तो ले जाकर आएंगे। हाँ, ओड़े तो न्यू बेरा पाटेगा अक तू म्हारे कितने मांगे है और हम तेरे कितने मांगां हां। ए बोड़िया, कोई बात ना, गलती होगी, वो लिखण में गलती होगी होगी, थारे मैं पैसे दे दूंगा। क्यों दे दोगे? आपके एक जरा सी लिखण में गलती होगी और हम गरीब सारा दिन मेहनत करां, खून पसीना करके कमाई करां और तन्ने जब्बा दबा ली वा कमाई। ए, मैं फालतू पैसे दे दूंगा, 50 बने है ना, वो फालतू ले ल्यो, ल्यो, ल्यो। अरे हमने ना चाहिए तेरे फालतू, मन्ने न्यू बता, या तो म्हारे बहू पढ़ी लिखी आगी, नहीं तो सारी जिंदगी हमने जे म्हारे बरगे ने पढ़ा जाए तो मजदूर ए लगाए रखे। और के माँ, अपनी मेहनत का यो खाता बैठा बैठा पीसे। ए काकी, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, पंचायत ना करो, देख मेरी कितनी बेइज्जती हो जाएगी पंचायत में। अरे मैं औरां के भी ब्याज माफ कर दूंगा। अरे इज्जतदार, तेरे ते बड़ा ठग और कोई हो सके है? तन्ने तो पंचायत में जाना चाहिए। और मैं तो न्यू कहूँ, तेरा जूत लागे ना पंचायत में, खूंसणे गला माला, जब बेरा पाटे तन्ने। शर्म आनी चाहिए, अपनी नुआं की कमाई ते पूरे पाट्या करे, दूसरा की कमाई ते नहीं। सड़ सड़ के मरेगा और गल गल के लिकड़ेंगे तेरे रुपये। ए बोड़िया, मन्ने माफ कर दे काकी। ए काकी, दिवा दे, मेरी कापी दिवा दे, पंचायत में ना बुलाओ मन्ने। ए बेटी, जान दे, इतने दिन व्यवहार करया सै, कोई बात नहीं। दे दे इसकी कापी, पंचायत तो इस पर फेर भी कर लेंगे। के कर लेगा यो हमारा? कोई अपना भाई फेर उठ खड़ा होगा। माँ जी, अगर मैं ये आवाज नहीं उठाऊंगी ना, तो बेरा नी कितना कहलाए, कितना ही घर उजाड़े, ए बोड़िया, कितना घर रुपया खावे। ए बोड़िया, बोड़िया, आज माफ कर दे बेटी, ले, दिए, दिए मेरी कापी। भाई, तू जा, या कापी तेरी ले जिए, पहले गाम आल्यां का हिसाब किताब करया। ए काकी, कर दूंगा, मेरा विश्वास कर। तो म्हारा भी विश्वास कर ना, हमने सारी जिंदगी होगी तेरे ऊपर विश्वास करदे। मिल जाएगी आपने कापी। ले जिए। जितना के आपने रुपये खा रखे ना, एक बार उन जाके सबके हिसाब कर आओ। ए बढ़िया ही सम लिख रखा है, देख देख के तो करूंगा। हम बता दें के करना है के ना। अर ये ले पकड़ 50,000 तेरे उल्टे, हमने म्हारे रुपये बहुत। अपने ले लिए जी 50,000 रुपये? ये ले लिए, हमने कोन्या जरूरत तेरे फालतू पीसे। जाइए। जाओ। कापी दे दे। जाओ, अब थाना बुलावां। ठीक करया बेटी तने, इशां का यो इलाज सै। इसमें स्याणी देखिए गाम में किन किन के के हैं, और पंचायत तो इस पर जरूर करवाओगे, जब भला होगा। अपना तो जो होना था हो गया नुकसान। हाँ। गरीब आदमी और भी हैं जिनते दे रखे पीसे ब्याज पे, उनका तो भला हो जाएगा। सही कहो जी। हमने भी न्यू बेरा लाग गया, हाँ, कि किस किस के रुपये खा रहा सै। और के माँ? किते जगदीश के, किते महेंद्र के, किते विक्रम के। धर दे यार, ना देखेगी भीतर, पाछे पंचायत देखेगी। और के? देखेगा ना किसी का लेना देना।